जोहार। जोहार होरमारिन, मेंदरा किरी, ओलगा लक्कादन होरमारिन, अरा मुजरा नन्दन। सुरेंद्र कुमार, जोहार, जोहार। जोहार होरमर सा लक्कादन। इन्ना ओरे ना लक्कादन। इन्ना ता जे टीप बेस्ता लक्कादन। परदका जतियर। ई टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव। हरि उराँवस गही कुन्दरना 2 मार्च 1959 की मंजकी रई। अरा गुमला जिला गही टोंटो पद्दा पकरी टोली नू ईस गही कुन्दरना मंजकी रई। हरि उराँव सरस जे रअदस आस गही कुँड़ुख़र गही मझी नू बग्गे महबा रई। अरा अक्कुन आस राँची विश्वविद्यालय गही कुँड़ुख़ डिपार्टमेंट गही HOD, head of department तलदस। अरा इदी संगे संगे दी आस कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया गही हूँ बेलस तलदस। अरा सरना नवयुवक संघ गही हूँ बेलस तलदस। आस गही टूड़का टीप परदका जतियर इदी ती मुन्द कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी, मला, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया, झारखंड चैप्टर गही नू ईस गही ई टीप चिपतारकी रहचा। अदी ख़ोख़ा ई टीप परदका जतियर चाजका कत्थडंडी पुथी कविता संग्रह अइय्या नू बरचकी रई। अरा जित्ता भी रअदर नीम बचुई टूड़ुर इदिन ई पुथी नू नीम एरा ओंगदर। ई टीप जे रई ईद BA अरा MA, MA गही थर्ड सेमेस्टर नू इदी गही बचना रई। अरा इदी संगे संगे दी ई सिलेबस, ई मनी टीप जे रई इदिन JSSC गही नू हूँ इका रअनर परदका जतियर। परदका जतियर नू बअना गही पत्त रई टूड़ुस बआ बेद्ददस कि कुँड़ुख़र जे रअनर, कुँड़ुख़ारिन नमन बाचकादस, कुँड़ुख़र गही जे परदा लक्कानर, आर एकासे परदा पोल्ला लक्कानर, इदी गही कत्था ईस ई टीप नू बाचका रअदस। टूड़ुस तंग्है टीप नू तेंगदस कि कुँड़ुख़र एकासे परदा पोल्ला लक्का रअनर, अरा जे परदा बेद्दनर, चोआ बेद्दनर, अइय्या नू ने एन्दरा नना लक्कानर, अइय्या नू कुँड़ुख़र नना पोल्ला लक्कानर, कि निकिर नना मल चिआ लक्कानर। परदका जतियर आर हूँ मना ओंगनर, ने नम्है मझी ती चोचका रअनर, अरा अदी ती मुन्द जे एका जतिया जे रअनर आर चोचका रअनर। इय्या नू टूड़ुस तेंगा बेद्ददस कि ने चिहुट रअनर आर परदनर, एन्ने लेखा कत्था आस बाचका रअदस। तो लेगेन ती एरोत नाम ई टीप नू टूड़ुस एन्दरा एन्दरा बाचका रअदस, अरा अदी गही एन्दरा गुद्दा कत्था मना ओंगी, अदिन नाम पेदखा ओंगोत ना, नाम पेदखो दरे एरोत एन्ने लेखा। नम्है मझी नू ऑनलाइन नू एरदत अक्कुन सुरेंद्र कुमार अंड़सकादस, मैक्सिमा किस्पोट्टा, एन.के. लकड़ा, प्रदीप उराँव, होरमा जोहार सर बआ लक्कनर, होरमा जमारिन जोहार बआ लक्कदन, ओलगदन होरमारिन, जमा कुँड़ुख़ारिन। तो लेगेन ती एरोत नाम ईस गही तंग्है नी टूड़ुस जे रअदस, तंग्है टीप नू एन्दरा बाचकादस। परदका जतियर, परदनन छेकचर, परदका जतियर, परदनन छेकचर, परदका जतियर। टोड़ंग नू रऊ आलर बाचर। एरा कत्था नू बआ लक्कदस टूड़ुस, तंग्है मुन्द पंक्ति नू दी कत्था नू तेंगा लक्कदस कि परदनन छेकचर, परदका जतियर। तो परदका जतियर ने रअनर, नेखा उसन ख़ल्ल उखड़ी ढिबा रई। नेखा उसन बग्गे ख़ल्ल उखड़ी अरा ढिबा रई। बग्गा बाना गे पत्त एन्दरा मंजा केरा, बग्गा बाना गे पत्त मंजा केरा, एकासे कि नम्है कूल उड़ा लक्की रई, कूल उड़ा गे मंडी चाही, कूल उड़चा केरा, अन्नु एन्दरा बेद्दा लक्कादत, अन्नु एन्दरा बछरा केरा, होले अन्ने लेखा आलारिन इदी परदका आलर बाचकन। अन्ने लेखा एरना ती जोक जोक जातियर मन्नर बढ़री मला, एकासे नेकासे मल घटरका रई, आर उर्मी बड़ा दे खुर्जी, अन्ने लेखा आलारिन टूड़ुस परदका जातियर बाचका रअदस। तो ईद कत्थन परदा तो बेद्ददम, तहें एमा परदना नू जे रई आर मला परदा चिआ लक्कानर, ने मुन्द नू दिम परदियर केरका रअनर। जे जो आर परदियर केरकानर, आर हूँ एका एका बेड़ा नू घोखनर कि कुँड़ुख़र मला दिम बढ़रोर, परदोर। अरा एन्ने लेखा जातियर रई। अच्छा। एकासे ईस बआ लक्कादस, बअदस टूड़ू तंग्है नू, ख़ेक्खन कमचर कल मोधरकत का एरा गे ख़न्न रई, घोखा गे मेद्दो हूँ रई। टूड़ुस बअदस कि नम्है गुसन हुरमी चीज रई। तहें एन्दर मंजा केरा। जे परदका जातियर रअनर, आर एन्ने मंजा ख़ेक्खन कमचर कल, कल गे मतलब मंजा कारखाना, कारखाना मंजा केरा, इया नू कल बाचका रई कारखाना, तहें आर तंग्है ख़ेक्खा ती मंडी ओना भर गे नलख मल ननर। आर तंग्है ख़ेक्खा ती नलख नना बेद्दा लक्कनर। नलख गही पत्त मंजा केरा हुनर। ई ख़ेक्खा जे रई, ई ख़ेक्खा हुरमी चीज कमआ ओंगी। ई ख़ेक्खा मूर्ति हूँ कमआ ओंगी, ई अड़ी हूँ कमआ ओंगी, अरा एड़पा हूँ कमआ ओंगी। एकासे ई ख़ेक्खा गही अन्ने लेखा हुनर मनो, आ बेड़ा दिम एन्ने लेखा नलख मनो। एन्दरा गे कमना, अड़ी कमना रई, अड़ी कमआ गे बल्लोर, होले एकासे मनो, अड़ी तो बनो मला। अन्ने लेखा दिम कत्था ईस बाचकादस इयन। टूड़ुस बाचकादस कि आलर जे रअनर, ने तंग्है ख़ेक्खा ती हुनर नन्दर, एकासे टूड़ना अरा बचना गही कत्था रई। ने सटपड़ाय के टूड़ा लक्कनर, तेजी से टूड़ा लक्कनर, आर बग्गा मेन्ता टूड़ोर। एन्ने लेखा आर ख़ेक्खा नू हुनर रई। मेद्दो रई, मेद्दो नू घोखा लक्कनर, अख़नर, पहें आर टूड़ा बल्ला लक्कनर, पोल्ला लक्कनर, होले एकासे मेन्तन टूड़ोर। इया नू ख़ेक्खा गही हुनर कमना चाहिए। एका ख़ेक्खा हुनर मंद तरीके ती नलख ननी, आदिन इदिन अन्ने लेखा ख़ेक्खन आर बाचकादस कल। तो आस बआ लक्कादस एन्दरा कि कल लेखन कारखाना लेखा, फैक्ट्री लेखा नलख नना, अन्ने लेखा नमा अख़ना चाही। तो नन्ना जातियर जे रहचर ने परदका रअनर, आर एन्देर नंजर कानर कि तंग्है ख़ेक्खा ती नलख बग्गा नना लक्कनर, एन्ने बग्गा नलख नना लक्कनर कि नन्ते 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 आर गे अभ्यास मंजा केरा, आर आदि जे रई फैक्ट्री लेखा, मशीन लेखा नलख नना लक्की रई, एन्ने लेखा कत्था इया नू बाचकादस। बअदस दिम, नम्है ख़ेक्खन मोधरकत केरकत। आस बआ लक्कादस, तो होरमा ने ने नलख नना लक्कनर, आर नलख नना पहें नाम जे रअदत अन्ने लेखा नलख मला नना लक्कादत, नाम पोल्ला लक्कादत। एन्देरगे कि नाम नलख मल, एकासे रई कि बेचना गही कत्था मनी केरी। नेखा ने हॉकी बेचनर, अरा ने फुटबॉल बेचनर, आर जोक उल्ला, जोक चान गुट्टी, आर मला बेचोर, होले ख़ेक्खा हूँ मला भुंगो। अरा ख़ेड्डा हूँ मल भुंगो, ख़ेक्खा हूँ नलख मला ननो। होले are hockey हूँ बेचा पोल्लोर, अरा एन्दरा की नना, अन्ने लेखा दौ लेखा बेचा पोल्लोर। अन्ने लेखा दिम टूड़ुस बअदस कि नाम जे रअदत, ख़ेक्खा ती नलख नना गे जे रअदत, आद मोधरकत केरकादत, अदी ती नलख मला नना लक्कादत। मोधरकत का एरा गे ख़न्न रई। नाम इदिन हूँ मोधरकत केरकत। एरा गे ख़न्न गे बअना पत्त नू मंजा केरा ऑब्जर्वेशन। एकअम कत्था रई, एकअम नलखन रई, बारंबार अदिन एरना गही नलखन दिम आस बाचकादस। इसन मोधरकत एरा गे ख़न्न रई। आ होरमर नाम मोधरकत केरकत के नम्है गुसन ख़न्न हूँ रई, अरा ख़न्न ती नाम एरा ओंगदत। दरा एरा एरा हूँ नाम एन्दरा के हूँ लूरन धरा ओंगदत, अदिन इंजरा ओंगदत, एन्ने लेखा कत्था ईस बआ लक्कादस। घोखा गे मेद्दो हूँ रई, आस बअदस नम्है गुसन मेद्दो रई, मेद्दो रई ख़ने जो नीम इसन बड़ अंड़सका रअदर, अरा मेद्दोन परदा गे दिम एंग्है कत्था मेना लक्का रअदर। निम्है गुसन मेद्दो रई, आ मेद्दो ती एंग्है मेद्दोन ता कत्थन मेना लक्का रअदर। तो बअदस हूँ, घोखा गे मेद्दो हूँ रई, इदिन नाम मलदौन न मंजा। ई बआ लक्कादस इया नू दिम कि कि नाम जे रअदत ना ख़ेक्खा, मला ख़ेक्खा ती हूँ एन राय की नलख मना लक्कादत, ख़न्न ती हूँ मल एरा लक्कादत, मने ऑब्जर्वेशन हूँ मल नना लक्कादत, घोखा हूँ मल लक्कादत, घोखा गे मेद्दो, नम्है संग घोखा गे मेद्दो हूँ रई, पहें एन्ने लेखा नाम नलख मला नना लक्कादत। इदिन नमा गे मलदव मंजा। एन्ने लेखा नलख जे रई। ख़ेक्खा ती नलख मल नन्ना, मने हुनरमंद मल मन्ना, ख़न्न ती मल एरना, मने ऑब्जर्वेशन मल नन्ना, एन्ने लेखा मन्ना ती, अरा घोख गे मेद्दो हूँ रई अन्ना अदिगे नलख मल नना लक्कादत, महे नाम जे चिहुट घोखना गे रई, अदिन मल नना लक्कादत। एन्ने लेखा जे रई, इदी ती भी नम्है मझी नू मलदव नलख मंजकी रई। बादस अक्कुन टूड़ुस तंग्है टीप नू बादस, नाम नम्है ख़ेक्खन ईरकत आर गही ख़न्न ती। एरा बाना एक पत्त नू बादस कि आस टूड़ुस बालकत नाम नम्है ख़न्नन ईरकत आर गही ख़न्न ती। आर गही ख़न्न ती एन्दरा नाम एरा पोलदत, एन्ने लेखा मनी कि नाम अदिन एरदत। पहें बाना कत्था मंजा केरा कि एका मन्ने नाम एरा लक्कादत। तो नाम बअदत कि ई मन्न एकासे रई। तो बोलदत, अरे दौ रई। पहें नाम मल एरा लक्कादत। जे आर एरियर अदी ती नाम मेन्ना दरा कत्था बआ लक्कादत। एकासे अक्कुन एन निंग्है संग दाई कत्था तेंगा लक्कादन। एकासे कत्था रई अक्कुन कि एन अक्कुन बओन कि इंग्लैंड नू एन्दरा मंजकी रई। इंग्लैंड तो मल केरका रअदन मैनचेस्टर नू। पहें ने केरका रअनर, आर एरका रअनर कि लंदन नू मैनचेस्टर रई, अरा अजगुत कत्था एरियर, अरा आर एंगन तेंगियर। ख़ने एन आर ख़न्न ती एरकन, अरा आ कत्था निदी एन निंगन तेंगा लक्कादन। आद दौ रई, मल दौ रई, एकाद इंजरना लेखा नलख रई, एकाद मला इंजरना लेखा नलख रई। अदिन आस एंगन तिंगियस अरा अन्ने लेखा नीन कत्था बआ लक्कादन। ईद मंजा केरा कि एन एरकन आस गही ख़न्न ती, इसन ई पत्त नू मंजा केरा। बादस टूड़ुस, नाम नम्है ख़ेक्खन ईरकत आर गही ख़न्न ती, घोखचकत आर गही आयनका ती, अनैत नलख नंजकत आर गे नम्है सवंग ती। टूड़ुस तंग्है टीप नू बादस, नम्है सन जे हुनर रई, अदिन नाम बलकत कि नम्है सन एन्दरा रई, मला रई। पहें आर एकासे तिंगियर अन्ने लेखा दिम नाम नन्दत। एकासे अक्कुन ओन्टा कत्था जे रई कि नम्है कुँड़ुख़ारिन, नम्है आदिवासियारिन, एन्दरा गे कत्था एदना मनो एकासे मनी, तो नन्ना आलर जे बआ लक्कनर कि टोड़ंग नू रऊ आबोर जे रअनर, आर एकासे रअनर, हने अतख़ा कुरना दर रअनर, अन्ने लेखा आर कत्था नन्नर, अरा अन्ने लेखा दिम नम्है कुँड़ुख़र हूँ, नम्है कुँड़ुख़ारिन एदा बेद्दनर। पहें एन्ने लेखा तो मल्ला, एकसन कुँड़ुख़र तो हने एकलांग के हूँ, अतख़ा तिया दर तो मल कुरिया दर तो एकसन हूँ मल कुद्दियर। पहें नन्ना जातिया जे तिंगियर उठी, आ कत्था ने नाम तेंगा दरा बआ लक्कादत, ईद एन्ने लेखा कत्था इय्या नू तेंगतारा लक्की। घोखचकत आर गही आयनका ती, अनैत नलख नंजकत आर गे नम्है सवंग ती। एन्दरा गे हूँ नलख नाम नना लक्कादत। तो नाम बल्ला लक्कादत कि नमा एन्दरा नन्ना रई मल नन्ना रई। आर एकासे तेंगनर अन्ने लेखा दिम कत्था नाम नन्दत। अरा अन्ने लेखा दिम कत्था बआ लक्कादत, नना लक्कादत। एकासे ओन्टा कत्था जे रई कि बअनर होरमर कि कुँड़ुख़र जे रअनर आर अरखी ती बर्बाद मंजा केरर। एन्ने लेखा कत्था मना ओंगी। होरमर बअनर। पहें ने बअनर, ने नन्ना आलर बआ बआ नम्है मेद्दो नू ई कत्था सज्जा चिचका रई कि कुँड़ुख़र अरखी ती बर्बाद मंजका रअनर। मना ओंगी, कुँड़ुख़र मंजका रअनर। पहें कुँड़ुख़र अरखी ती नी एन्देर बर्बाद मना लक्कनर। ई कत्था निकिर हूँ मला तेंगका रअनर। पहें अदिगी जे कारण रई आद चड्डे चड्डे जुदम जुदम मना ओंगी। इदिन नमा गे मलदव मंजा। तो नाम जे नन्नर गे कत्था बाचका नू दिम मेना लक्कादत, आर गे कत्था लेखा दिम नना लक्कादत, इदिन मलदव नलख मंजकी रई। मलदव बेड़ा नम्है उज्जनन। मड़बाचर आर गे ख़ेक्खा नू, खुर्जी रई आर गुसन, लूर हूँ बग्गेम रई। आस बादस कि मलदव बेड़ा नम्है उज्जनन, मड़बाचर आर गे ख़ेक्खा नू। एरा नम्है जे हनी रई, उज्जना बिज्जना जे रई, दव रई, मलदव रई, एकासे मनी। नम्है बेड़ा जे रई हुरमी उल्ला ओन लेखा मल्ला। एकासे नीन रोहतास गढ़े ता कत्था हूँ एरे ले। सुखे ती रआ ले, आ बेड़ा नू जे तुड़खर जे बरचर, नमन असन अजगुती खेद्दर। अरा अजगुती होरमा कुँड़ुख़र चिती छान मंजर। एन्ने लेखा बेड़ा जे रई, आद हूँ बरचकी रई, नम्है मझी नू जे रई, मलदौ नलख मंजकी रई। ईद नेखा ती मंजा, ईद मंजकी रई खट्टर गही नलख ती, खट्टर गही कत्था मेन्ना ती, एन्ने लेखा कत्था ईस बाचका रअदस। खुर्जी रई आर गुसन, लूर हूँ बग्गेम रई। एरा, खुर्जी तो रई आर गुसन, लूर हूँ रई बग्गे, एन्ने लेखा कत्था ईस बाचका रअदस। बअना की पइत ईद रई, पइत ईद रई, एकअम जे रई आलो रई, एकअम आलो नलख नन्ते का, होले आद अइय्या नू बड़ियार मनते काला लक्की। आर नंजर, आर ढेर बग्गे नलख नना लक्कन, ख़ने आर गुसन खुर्जी नींदिया केरकी रई। अरा मेद्दो ती नलख नन्ते नन्ते आर गही मेद्दो हूँ परदिया केरकी रई। एन्ने लेखा कत्था टूड़ुस बाचका रअदस। अरा एन्ने लेखा कत्था दिम बआ लक्कदस कि आर एका दिन बग्गे नलख नन्नर, अन्ने लेखा दिम आद आर गही परते काला लक्की रई। तो एन्ने लेखा मंजा केरा कि एकअम नलख नन्ना रई, एकअम नन्ना तो आर गुसन रई, खुर्जी आर गुसन बग्गे रई। खुर्जी बग्गे रई, ख़ने जो आर नलख नना ओंगनर। एन्ने लेखा कत्था ईस बाचका रअदस। नम्है बलना ती नमन बोका कमचर। नम्है बलना अक्कुन हनी चेंप पुनिया लक्की रई, तो जो कि लेकिन दौ माख़ा बओन, इदिन अक्कुन मुंजुन ननोन, हनी तड़ी हूँ मुर्रा लक्की रई। इदिन मुंजन पिचगोन इदी, नेला फिर ख़क्खरोत नाम।